सारा सब जगह मो भौणी श्रावणी को मुझे सारी हेली आज सकाळू तार देखा ना कि किछि नहीं हेली एते बेला श्रावणी कोठी जाइथिब ना ना ता सांग साथी मेरे से फूल देना निश्चय खेलिया पे जाइथिब हेली से कौन मो सहित खेलिबनी आज आसे ता सहित मु आज जमा कथा हेबिनी भौणी श्रावणी ए भौणी श्रावणी ठीक जानती मो पचर आसिक तू मो आखि जाबी तू मंजिबो बोली हेले भौणी तू एते बेले ना तू कोठी थिलु अली मानिनी हां दे मो तो मन सांग मन का सहित से फुला बगीचा को खेलिया पई जाईथिली अरे तू तो सांग सब मेरे तू फुला बगीचा को खेलिया पई जाईथिलु हां हेले मुझे देखते बेले हेला ए राजा उदान रे भौणी श्रावणी बोली अपेक्षा करछि हेले तू कौन तो सांग साथी मार खेलते बो तू कौन आई मानिनी सहित खेलिबनी ए काहे की रागुच कहलु सतरी आज तो सहित माजी जमा कथा हेबिनी कटी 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 अली मानिनी दे तू पर होचे मो सुना भौणी तू जति राजीबो कोन मते भल लागिबो अली मानिनी हेला बाबा हेला आज दिन ठारू मो मो सांग मान का सहित से फुला बगीचा को खेलिबा पई जीविनी श्रावणी तू सतरे आज मो सहित तू खेलिबू कहली परा मो तो सहित ही खेलिबी हेली आमे की खेल खेलिबाले भौणी की खेल खेलिबा हां अली मानिनी चालुनु से पिला दिन किछि स्मृति को मन पकई आमे दुई भौणी से बहुचरी खेल खेलिबा आउ से लुचा खाली खेलिबा आउ पुची खेल खेलिबा अरे एबे मरा सब किछि मन पड़ जाउथिले भौणी चाल ताले ई राजा उदान में खेलिबाले भौणी ताले ठीक अछि ला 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 मानिनी श्रावणी परिची चांदनी ऊपर चांदुआ परिची न सुना भौणी फसी श्रावणी फसी श्रावणी खरी जाए बरसा पानी खेलिबा में दुई भौणी खेलिबा में दुई भौणी फसी श्रावणी
ଶ୍ରାବଣୀ हाँ ପିତାମାତା କହନ୍ତି ଆମେ ଦୁଇ ଭଉଣୀ ହଜି ଗୋଟେ ବଗିଚାରେ ଫୁଲା ସତରେ ଭଉଣୀ ଗୋଟେ ବଗିଚାରେ ଦୁଇଟି ଫୁଲା କିଏ ଦେବ ତାର ମୂଲା ମୂଲା ଗୋଟେ ବଗିଚାରେ ଦୁଇଟି ଫୁଲା କିଏ ଦେବ ତାର ମୂଲା ମୂଲା ପାଦରେ ରହିଛି নুপুরা তারেକୁ ঝুঙ্গিরা মেহেন্দি তারেକୁ ଆତରା ମତେ ହୋଇଗଲା ସାତରା ମତେ ଶ୍ରାବଣୀ ମତେ ଶ୍ରାବଣୀ ଝରି ଯାଏ ବରଷା ପାଣି ଖେଳିବା ଆମେ ଦୁଇ ଭଉଣୀ ଖେଳିବା ଆମେ ଦୁଇ ଭଉଣୀ ମୁଁ ଦେଖୁଛି ତୁ ଦିନକୁ ଦିନ ଭାରି ଦୁଷ୍ଟାମି ହେଇଯାଉଛୁ देख भौणी श्रावणी देख खेल खेल तू हार जाइछि और खेल खेल संपूर्ण भावे मुझ जाइछि से धरे कना मोर दस କଣ କହିଲୁ ଖେଳୁ ଖେଳୁ ମୁଁ ହାରି ଯାଇଛି हाँ ଆଉ ତୁ ଜିତି ଯାଇଛୁ हाँ भौणी ନାଇଁ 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 ତୁ ଜାଣି ଶୁଣିକି ମତେ ତଳେ ପକେଇ ଦେଇଛୁ ना ना तू हारिलो और मुझ जीतिली ହେଲା ବାବା ହେଲା ତୁ ଜିତିଲୁ ମୁଁ ହାରିଗଲି ଏବେ ଖୁସି ତ हाँ एबे मो बहुत खुशी हेले भौणी देख आमे तो खेल खेल अनेक गुड़ी खेल खेल सारची आमे तो पिता माता को आमे संपूर्ण भावे भूली जाइछे ସତରେ ତ ଆମେ ପିତାମାତାଙ୍କ କଥା ପୁରାପୁରି ଭୁଲି ଯାଇଛେ ଚାଲ ଚାଲ ପିତାମାତାକୁ ଏବେ ଅପେକ୍ଷା କରିବାରେ ଭଉଣୀ ठीक अच्छी रे भौणी ପିତା श्रावणी ମାତା ଆମର ପ୍ରଣାମ ଘେନା କରନ୍ତୁ उठ उठ मां श्रावणी मालिनी अरे मां श्रावणी ହଁ ପିତା मालिनी पिता तू सकाळ पहरु खेलिबा पाई जाइछु जे सूर्य अस्त हबाको हलाडी हेले तुमे ए जाय काहीकु घर को फेरी नदी मां ଦେଖୁନା ପିତା ଏଇ ମାନିନୀ ଜିତ୍ କଲା ବୋଲି ମୁଁ ତା ସହିତ ଏଇ ରାଜପ୍ରସାଦରେ ଖେଳୁଥିଲି ଆଉ ଜାଣିଛ ମା ଏଇ ମାନିନୀ ନା ଦିନକୁ ଦିନ ଭାରି ଦୁଷ୍ଟାମି କରୁଛି ଇଏ ନା ମୋତେ ଜାଣି ଶୁଣିକି ତଳେ ପକେଇ ଦେଇଛି ना मना आमे दी भौणी ए राज्य उद्यान खेलुथिली और खेल खेलु से हारी जाइछि और खेल खेल मुझ जाइछि मां हेले सेटा कोन मोर भूल की मां एमा मानिनी मां एमा श्रावणी ହଁ ମା तुमे दी जण होछा गोटे बगीचार फूल हाँ मां ହେଲେ ପିତା ଆଉ ଗୋଟେ କଥା ଜାଣିଛ ଏ ନା ଆଗରେ ଆସି ମୋର ସବୁ ଖାଇବାକୁ ଏକାଠି ଖାଇ ଦେଇଛି अरे मां मानिनी पिता तू एमिति काहे करछु रे मां देखो पिता से परा तो भौणी देखो पिता जितेबेले भौणी सहित मु खेलुथिली मते ना बहुत जोरे भोक लागुथिला सेति पई
श्रावणी को न खाइबा दे मु जने सब किछि खाई देछि पिता। अरे बा पिता तुम्हें दुई जण बांटिकी खाइबा कथा ना तू एकुटिया कहीं खाइछु रे माँ तू परा मो सुना झियो। हाँ पिता मु आपणकर सुना झिया। कौन कहला पिता मानिनी तमर सुना झिया ए मानिनी देखु न जेतिमी दुष्टामी कहले ना पिता सब बिले मानिनी के अधिक फल पाती। माँ अरे माँ श्रावणी ए माँ हाँ माँ देख पिता सब बिले मानिनी के अधिक फल पाउचंती नारी माँ मते जमारे भी फल पाउ नाहंती। तते भी बहुत भल पांती रे माँ। नहीं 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 तमे मिछ कहूच माँ सतरे माँ मु पाती तो भल पाउछे तमे सिना मते बेसी भल पाओ हाँ। हेले पिता तो मते भल पाउ नाहंती। नारे बा तू सेमिति कहना तू भी परा मो सुना झियो। नहीं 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 तमे मिछ कहूच मु तम सहित कथा हेबिनी। नारे माँ तू सेमिति कहना रे माँ तू सेमिति कहना ए श्रावणी तू रुसना रे माँ तू रुसना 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 झियालो मोर अभिमानिनी लो मोर अभिमानिनी ए माँ श्रावणी तू रुसना रे माँ तू रुसना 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 झियालो मोर अभिमानिनी लो मोर अभिमानिनी ए माँ श्रावणी रुसना रुसना झियालो मोर अभिमानिनी लो मोर अभिमानिनी যাহা খোঁজুথিবু তাতে আনি দেবি তোতে আনি দেবি যাহা খোঁজুথিবু তাতে আনি দেবি লো সুনা ঝিও আউ জমা রাগনি রুসনা রুসনা ঝিয়ালো মোর অভিমানিনী লো মোর অভিমানিনী এবার শ্রাবণী তুই রুসনা না এবার শ্রাবণী তুই রুসনা রে মা তুই রুসনা হাতে ধরে চান্দরে মুহি ছিন্দেই আনি লো মুহি ছিন্দেই আনি হাতে ধরে চান্দরে মুহি ছিন্দেই আনি লো মুহি ছিন্দেই আনি তোর পাখে পাখে সদা রহিথিবি সদা রহিথিবি তোর পাখে পাখে সদা রহিথিবি লো সুধাংশু লেখই রুষি যাওনি রুসনা রুসনা ঝিয়ালো মোর অভিমানিনী লো মোর অভিমানিনী রুসনা রুসনা ঝিয়ালো মোর অভিমানিনী লো মোর অভিমানিনী এ মা তু রুসনা রে মা তু রুসনা তু যদি রুসিগলি মু ଆଉ ସହ୍ୟ କରିପାରିବି ନାହିଁ ଲୋ ମା ସହ୍ୟ କରିପାରିବି ନାହିଁ। ठीक अच्छे पिता देख ଏଇଥରକ ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅ ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ମୁଁ ଏମିତି ଭୁଲ ଆଉ କେବେ ବି କରିବିନି। ହରି ମା ମା ମୁଁ କାନ ଧରୁଛି ମୋର ଏମିତି ଭୁଲ ଆଉ କେବେ ବି ହବନି ମା। पिता मोर भी भूल जाइए पिता तुम्हें मत क्षमा कर दियो मु भी कान धरछि पिता। हरे मा रे ଆଉ ଦିନ କେବେ ବି ଶ୍ରାବଣୀ ଛାଡ଼ିକି ମୁଁ ଜମା ଖାଇବିନି।
प्रथमे मो भौणी श्रावणी को देवी ଆଉ ଦ୍ୱିତୀୟ ଥର ମୁଁ ଖାଇବି ପିତା। अरे वाह ହେଲେ ପିତା ଆପଣଙ୍କୁ ମୁଁ କିଛି କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି ପିତା। अरे माँ मैंने दी तू जहाँ कहबर अच्छी तो पिता अगर प्रकाश कर लु माँ प्रकाश कर। ପିତା ମୁଁ ନା ସାଙ୍ଗସାଥି ମେଳରେ ସେ ଫୁଲ ଉଦ୍ୟାନ ବୁଲି ଯିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି ପିତା। ମୁଁ ବି ଯିବି। ନା ମୁଁ ତୋ ସହିତ ମୁଁ ଜମା ଯିବିନି କାହିଁକି ନା ତୁ ଫୁଲ ଉଦ୍ୟାନ କରେ ପ୍ରଥମେ ସବୁ ଫୁଲକୁ ତୁ ତୋଳି ଦଉ। अरे मामा ने दी तू भी कहीं कहू से पूरा तो भौणी तो ना साथी पिता। ने ମୁଁ ତା ସହିତ ମୁଁ ଜମା ଯିବିନି। ହଉ ହେଲା ମୁଁ ବି ତୋ ସହିତ ଜମାରେ ବି ଯିବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା କରୁନି। କହିଲି ପରା ମୁଁ ତୋ ସହିତ ଯିବିନି ମାନେ ଜମା ଯିବିନି। ମା ପିତାକୁ ଆପଣ ମନାନ୍ତୁ ମା ମୁଁ ସାଙ୍ଗସାଥି ମେଳରେ ସେ ଫୁଲ ଉଦ୍ୟାନ ବୁଲି ଯିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି ମା। ठीक अच्छी माँ स्वामी शांति मानी जदि ता संग सहित खेलवा कहूँ हे ता मन को छोट करनी तुम ठीक कही शांति कहीं क्षण न देखिले मो झील मान को रही पारुनी से मना करी शांति हेले से निश्चय जीव। अरे माँ मानिनी तू जदि उद्यान को जिलापी मन बोलाइसु ताहले तू सांग मान सहित जीवु एकुआटू जीवनी माँ एकुटिया जीवनी। ଠିକ ଅଛି ପିତା। ମା मामा श्रावणी ଏ ମା ଦେଖ ଏଇ ମାନେ ତ ଚାଲିଯିବ ତା ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହିତ ହଁ। ସେଇ ଫୁଲ ବଗିଚାକୁ। ମୁଁ କ'ଣ ଏଇ ରାଜପ୍ରସାଦରେ ଏକାଠି ରହିବି? ନାଇଁ ମା ନାଇଁ ମତେ ମାନିନି ବିନା ଜମାରୁ ବି ଭଲ ଲାଗିବନି। कौन कहवाक चाहूँ रे माँ। ମା हाँ ମୁଁ ଚାହୁଁଛି ଯେ ମୁଁ ବି ସେଇ ମୋ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହିତ ସେଇ ପାହାଡ଼ର ଝରଣାକୁଳକୁ ବୁଲିଯିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି। सतरे माँ ପିତା श्रावणी ତମେ ଯଦି ମତେ ଅନୁମତି ଦେବ ମୁଁ ବି ମୋ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହିତ ସେଇ ପାହାଡ଼ର ଝରଣାକୁଳକୁ ବୁଲିଯିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି। जीवु रे माँ निश्चय जीवु कहीं सांग मान सहित मानिनी जाऊँगी हेले तुते बाटुआड़ मना करी तू भी तो सांग मान सहित से झरणा कूल को एम मानिनी एम श्रावणी ହଁ ମା तुम दी भौणी खेलवा जीव ହଁ हेले शीघ्र फेरी आसब रे माँ। ହଁ ମା और जीवा आगर भंडार घरे तुम मान को किसी स्वादिष्ट भोजन रखी देछि। सतरी सतरी माँ। खाइकी जीवरे धान। ଠିକ ଅଛି ତମେ ଯଦି ଆମ ପାଇଁ ଖାଇବା ରଖିଛ ତାହେଲେ ଆମେ ଖାଇକି ହିଁ ଯିବୁ ମା। ठीक अछि रे माँ ଖାଇଲି खाइकी जीव। ଏବେ ଆମକୁ ଅନୁମତି ଦିଅନ୍ତୁ ପିତା। अरे माँ ସହିତ ସେ ଫୁଲ ବଗିଚାକୁ ଆଉ ତୁ ତ ଚାଲିଯିବୁ ସାଙ୍ଗସାଥି ମାନେ ସେ ଝରଣା କୂଳକୁ ସେଇ ଝରଣା କୂଳକୁ ହେଲେ କ'ଣ ହଉଛି ଜାଣିଛୁ ତୁ ତ ଆଗରେ ଆସି ମୋ ସବୁ ଖାଇବାକୁ ଖାଇ ଦେଇଛୁ ଏବେ ମତେ ଭାରି ଜୋରରେ ଭୋକ ଲାଗୁଛି ହେଲେ ମା ତ କହିଥିଲି ଆମ ପାଇଁ ସ୍ୱାଦିଷ୍ଟ ଭୋଜନ ରଖିଦେଇଛନ୍ତି ବୋଲି ହେଲେ ମୁଁ ସେଇଠି ବସିଛି ତୁ ଶୀଘ୍ର ନେଇ ତୁ ସେଇ ଖାଇବା ନେଇକି ତୁ ଶୀଘ୍ର ଆଇଲେ ଭଉଣୀ ଠିକ ଅଛି ବାବା
ये तू कौन करुची बा पोरा मुई अलक्षणी तू राजकुमारी को तो निज अहिंटा को आउचु लाज नहीं लो अलक्षणी पोरा मुई अफु नहीं माँ नहीं एथिरे मोर किछि भी भूल नहीं माँ माँ ए मानिनी जीत कला बोली मु ता सहित एई राजप्रासादरे खेलुथिली माँ ଆଉ କିଛି ଭୋକ ଲାଗିଲା ବୋଲି ମାନିନି ଆଉ ମୁଁ ମିଶି କିଛି ଖାଉଥିଲୁ ମା ମୋର ଏଥିରେ କିଛି ବି ଭୁଲ ନାହିଁ ମା ତୋର ତ କିଛି ବି ଭୁଲ ନାହିଁ ଆଉ ପୋଡ଼ା ମୁଇ ଲକ୍ଷଣୀ ମୁହଁ ଉପରେ ଜବାବ ଦଉଛୁ ଲୋ ଜବାବ ହାଲୋ ସେଇ ସେଇ ନାଚୁଥିବୁ ନା କଣ ବା ଆରେ ତାଙ୍କରି ବାପାଙ୍କ ପାଇଁ ଆମର ଜୀବନ ଖଣ୍ଡିକ ବଞ୍ଚିଛି ଆଉ ତୁ तो निज इटा राजकुमारी को खुआउछु तोरा मुई अलक्षणी माँ देखो भूल होची मोर हेले मो भौणी श्रावणी रो भूल आई माँ देखो मु तुमको हाथ जोड़ी नेउरा होची माँ मो भौणी श्रावणी को आपण गाली करंतुनी माँ जहा गाली पकाउची मते गाली करंतु आउ सब मनिषा को से भगवान तैयारी करथांती माँ मु आपण को हाथ जोड़ी नेउरा होची माँ श्रावणी को आपण गाली करंतुनी माँ ओ ताकू गाली देबी तो कौन फूला चा पूजा करबी पूजा हेलो ए आटा बारी कौन देखुछु बा पोरा मुई ओला चले तो लाज लागुनी अरे ସେଇଠି ଅଇଠା ବାସନ ଅଛି ଲୁଗା ସଫା ଅଛି ଫୁଲ ଗଛରେ ପାଣି ଦବାର ଅଛି ସେଇଟା କଣ ମୁଁ କରିବି ମୁଁ ଆରେ ଏ अलक्षणी पोड़ा मुई अति शीघ्र जाइकी कामटा सारी दे हूँ ठीक अछि माँ ठीक अछि मु सब काम सारी देछि माँ खाली फूल गछरे पानी दबा बाकी अछि माँ देख मु एबे जाई से फूल गछरे पानी देई देबी माँ माँ मते क्षमा करि दिया माँ मु एमती भूल आउ केबे भी करिबिनी ए आउ बकर बकर हाँ ना बा एटी बकर बकर हेले कौन करिबू अति शीघ्र जाइकी कामटा सारी दे उठ कहिले उठिबू हाँ माँ आउ बस कहिले बसिबू अति शीघ्र जाइकी कामटा सारी दे माँ माँ देखो भूल होची मोर माँ कहीं तमें से श्रावणी को गाली कल माँ ए माँ तमें होच बड़ लोक मानी आउ आमे होचु छोट लोक लो माँ हाँ माँ ए देखु ना बा से श्रावणी तम पाद तलर जोता ताकू ना तमें मुंड ऊपर बसाओनी लो माँ ताकू जदि तमें मुंड ऊपर बसैबो ना से तुमर सबु सुख को छड़ेई आनी ना माँ हाँ माँ मु सबु सत कहूची माँ एई बा कथारे परा अछि साधु संगतरे संगी हेले लोके आपे साधु होई जाए आउ तीन जन संगे संगी हेले लोके से हीना बुद्धि सीना पाए हाँ माँ मु सत कहूची माँ से श्रावणी को तमें चाकराणी परी खटेइबा को पड़िबो हाँ ठीक अछि माँ जिते बेले आपण कहउछंती
ଆପଣ କଥା ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ରଖିବି। ସେ କ'ଣ ମୋ ସୁଖ ଛଡ଼େଇ ନେଇଯିବ? ମୁଁ ତାର ସବୁ ସୁଖକୁ ଏଇ ମାନିନୀ ଛଡ଼େଇ ଆସିବ। ହଁ ମା, ଆଉ ତାକୁ ମୁଁ କେବେ ବି ଖୁସିରେ ବଞ୍ଚିବାକୁ ଦେବିନି ମା। ତାକୁ ମୁଁ ସବୁ ରାତି ସବୁଦିନ ଚାକରାଣୀ ହିସାବରେ ଖଟେଇବି। ହଁ ମା, ତମେ ସେମିତି ହିଁ କର। ଠିକ ଅଛି ମା, ତାହେଲେ ମୁଁ ଆସୁଛି। ଠିକ ଅଛି ମା, ତମେ ଏଥର ଆସିପାର। ଠିକ ଅଛି ମା। আরে হ্যালো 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 হ্যালো, এই ଦେଖ ବା, ମୁଁ କେମିତି ଏଇ ରାଜାରାଣୀଙ୍କୁ ହାତ ମୁଠାରେ ରଖିଛି। ଏମିତି ଯଦି ଏଇ ରାଜାରାଣୀଙ୍କୁ ହାତ ମୁଠାରେ ରଖିବି ନା, ତାହେଲେ ସବୁ ଅସମ୍ଭବକୁ ସମ୍ଭବ କରିବି। ହଁ, ଇଲୋ ଇଲୋ ଇଲୋ, ଆରେ ମତେ ମାନିଲେ ବେଲପତ୍ର, ଆଉ ଯଦି ନ ମାନିବ ନା, ସବୁକୁ ମୁଁ କରିଦିଏ ପୁରା ଛିନ୍ନ ଛନ୍ନ। ଆରେ ଇଲୋ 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 ଇଲୋ, ତୁ କ'ଣ କହୁଛି ବା? এই କାନ୍ଧରୁ ଯଦି ଥରେ ଶାଢ଼ୀଟା ଖସିଯାଏ, ତାହେଲେ ମୁଁ ଏଇ ସାରା ପୃଥିବୀଟାକୁ ଦୋହଲେଇ ଦେବି। ଆଉ এই ଶାଢ଼ୀଟା ଯଦି ପୁରାପୁରି ଭାବରେ ଖସିଯିବ, ତାହେଲେ ମୁଁ ଏଇ ଦୁନିଆଟାକୁ ଗିଲି ଯିବି। ଏବେ ମୁଁ କେମିତି ଖେଳ କରୁଛି ଦେଖ। ଏଇ ଶ୍ରାବଣୀକୁ କେମିତି ଚାକରାଣୀ ପରି ଖଟେଇବି, ଆଉ ମୋ ଝିଅଟା ରାଣୀ ହେଇ ରହିବ ଲୋ ରାଣୀ। କାହିଁକି ନା ମୁଁ ହେଉଛି ସାବି ସାବି। ଆଉ ମୁଁ ଚାହିଁଲେ ଘର ଭାଙ୍ଗିବି, ଆଉ ମୁଁ ଚାହିଁଲେ ଘରଟାକୁ ସଜାଡ଼ି ଦେବି। ଇଲୋ ଇଲୋ ଇଲୋ, ମୁଁ ଆସୁଛି ଲୋ।